नमस्कार, राम राम साहब। विजयदान देथा जी ने राजस्थान में गांवों-गांवों जाकर लोगों से मिलके, उनके परिवारों से कहानियां सुन के, फोक टेल्स और एक संग्रह किया बातां री फुलवाड़ी, 14 वॉल्यूम का। उसमें से मैं आज एक आपके लिए कहानी पढ़ रही हूँ, जिसका कि टाइटल है आसा अमरधन। राजस्थान में हर दूसरे तीसरे साल अकाल पड़ता है और इस अकाल के चलते बहुत दिक्कतें आती हैं। तो किस प्रकार यहाँ के करसे, किसान, गांवों में रहने वाले लोग इससे जूझते हैं और क्या समस्याएं इनके सामने आती हैं, ये मैं आज आपको बताऊंगी विजयदान देथा जी की कहानी की मार्फत। किणी गांव सूं 2 कोस आंतरे एक करसा री ढाणी ही। 60 एक बीघा मकरेटी जमी रो करसण मारवाड़ में बादलां रे भरोसे, पाणी रे बदले दूजे तीजे बरस कुर्रा अर काळ तो नेगम अठे बरसिया ई करे। इण जोखा सूं बचण वास्ते वो करसो एक बाणिया ने ब्याज माथे लेणो मंडाए बेरो खोदण री हिम्मत करी। गोडा हेठे दबियोड़ी बकरियों कसाई रे हाथे री छुरी सूं बचे तो मारवाड़ रो करसो बाणिया रा कान में खुसियोड़ी कलम सूं बचे। बेरा में सेजा रो पाणी, बाणिया रो लेणो, पगां हेठे मगरेटी जमी, माथे बिन पातरा बादळा अर घर में बरस ब्यावणी घरवाळी। आ पांच दोखियां री बकड़ी में खुद भगवान ही झिल जावे, तो मूंडा में त्रण ले ने त्रस लेय 100 वळा हार मानणी पड़े। पछे मारवाड़ रे जलम अभ्यागत बापड़ा करसा रो कांई गाड़। पीढ़ियां रे उण अखूट विपदा रे बिचाले उण करसा माथे एक पटकी फेर उलड़गी। बरस ब्यावणी वा करसण तो मुकलावा रे पछे लगता बरसां में ही दोय दोखियां ने लारे कुरलाता छोड़ नरकवाड़ा री जूण सूं छूट गई। करसण रो तो जलम सुधर गयो। मतलब वो इतनी परेशान थी कि उसकी मौत का आना, उसको निजात मिल गई जो नरक वो भोग रही थी उस अकाल में। पण भाई गिनायत मिल ने करसा रे साथे एक आंटो वळे साजियो। अपणायत दरसावता वे उण करसा रो नातो करवाई दियो। मां रा मरणा बिचे ई टाबरां वास्ते दुमात रो पग फेरो घणो दोरो वे। अबूझ बालक कांई समझे कि मां रो लाड कांई वे। वे तो सावकी मां ने ई मां जाणता। दुमात रे आयां बाप री निजर ई बदल जावे। 2 बरस री बैन रोवता रोवता, दुमात रा ठोला खावता खावता, सेवट 1 बरस रा भाई ने रमावणो सीखगी। दुळकता आंसुआं, दुमात री घसलां, ठोला रे बिचाले पूरो 1 बरस ठाले खाई गयो। बैन 30 बरसां री वेगी अर भाई 2 बरस रो। बैन भायां री आंख्यां ने नित इण भांत बरसता देख सावण भादवो ई बरसण ऊं डर गया। करसा री भूखी तिरसी आंख्यां सूखा आभा रे सामी घणो ई भाळियो, पण बादळां रा दर्शन नी व्या तो नी व्या। बाणिया रो ब्याज तो चालू हो, पण सेजा रो पाणी खूट गयो। धर्म संकट आई गयो काळ री वजह सूं। धणी लुगाई मालवे जावण रो मती करियो। लुगाई कियो, आ दोनूं जमदूतां ने साथे लिया तो मालवे में भी झक नी पड़ेला। आने अठे ही मार मूर ने खिसक जावां तो सावळ है। करसो अटकतो अटकतो केवण लागो, जायोड़ा बेटा ने हाथां मरणी तो कीकर आवे? लुगाई जोश वगारती निसंक भाव सूं कियो, थाने हाथ लगावण री कोई जरूरत कोनी। मैं छाने ओळे सगळो काम सलटाए दूंला। करसा रा तळवा में जाणे कोई डूचो आई गयो। फेर वत्तो अटकतो धूजती वाणी में बोलियो, इण अकरम वास्ते म्हारा सूं तो हां करणी नी आवे। म्हारो जीव अणूतो काचो है, थारे जित्ती म्हारी हिम्मत कोनी। लुगाई मटका करती बोली, माथा माथे 16 हाथ सूत रो ओ बिरतो भार क्यूं उखाड़्योड़ो है थें? हाथ में बीड़ियां, पैरां में कड़ियां धाबलो और मने यूं ही आप हूं पूछ्यो, आप सूं पूछण री मैं भूल करी। ये ताना मारा उसे। आ कह ने करसण तो झूपा रे मांय खड़ा खड़ा जावण लागी। करसो लारे दौड़ियो, उणरो हाथ पकड़ियो, गड़गड़ा कंठ सूं कैवण लागो, भली आदमण, आ टाबरां माथे नी, म्हारा माथे थोड़ी दया विचार कर। बिरथा ओ बाल हत्यावां क्यूं ओढ़े तू? मानती वे तो मैं थने एक जुगत बताऊं। करसण कियो, थारी जुगत ने थे पाखती राखो, मैं तो मरियां ही आ मपड़ोटियां ने साथे नी लेवूं, इन बच्चों को मैं मरे ही साथ नहीं ले जाऊंगी। करसो कैवण लागो, मैं साथे लेवण रो कद केऊं? हित्या रो पाप ही माथे नी बंधे अर आ निधड़िका सो लारो छूट जावे। एड़ो उपाय बताऊं तो थू माने? करसण थोड़ी ठाडी पड़ने बोली, थे पहला कीं कैवो तो सावळ डांट पड़े। ठा पड़े सावळ के भाई कैणी कांई चावो थे। मानण जैड़ी बात वेला तो मैं अवश्य मानूला। बताओ, मैं थारो कैणो कदी लोपियो? कदी मैं थोरी सुणवाई नी करी वे ज्यूं वियो? घरवाळी ने फुसलावण रा भाव सूं करसो बोलियो, थारी होड़ तो वेज कोनी भाई, तू तो म्हारे घर री लिछमी है। फगत 8-10 एक सोगरा अर हांडी राब सूं सगळो काम भरे पड़ जावेला। आपां आज ही माळवे वीर वे जावां। टाबरां ने करनालो घाल झूंपा रे मांय जड़ दां। छींका में राब री हांडी अर सोगरा धर ने टाबरां ने भाग भरोसे छोड़ दां। फगत वीर वेती वगत थू म्हारा लाड सूं वाने बतलाजे। थू वीर वेती वगत वाने मारे ज्यूं लाड सूं बतलाजे। कहजे के देनगी माथे जावां और सिंझ्या रा पाछा आवां। बिलमायोड़ा टाबर थोड़ा दिन तांई उडीकेला, पछे भूखा अर तिरसा मरता मते ही सूख ने खेल रो वे जावेला। भरमावण सूं वे रोवेला, कैला कोनी। बता, मने केड़ो नामी उपाय सूझ्यो है? करसण कियो, उमर में आज पहली वार थे समझणी बात करी है। घरवाली ने डडावता करसो बोलियो, थारी संगत पछे ही एड़ी संगत म्हारा में आई है, एड़ी समझ म्हारा में आई है। घरवाली ने लडावणा सूं करसण थोड़ी घणी होग्या चढ़ी। वा झूंपा में जाय सावका बेटा बेटी रो सगी मां री गळाई लाड करियो। आज पहली वखत वो वांरो लाड करियो टाबरां रो। लुगड़ी रा पल्ला सूं वारी आंख्यां पोंछी। आपरा हाथ सूं वारो मुंडो धोयो। आंख्यां में काजळ सार्यो, वाने पुचकारियो, गुल रे उनमान मीठी वाणी में वाने बतलाया। आ सोच के अबे तो आ लेणायतां सूं लारो छूट जावेला। इण मामूली बात सूं ही अगर धणी राजी वे तो कांई हाण। जको आपरे जायोड़ा बेटा सूं ही नातो तोड़ लियो, वा म्हारा सूं लड़ता कांई जैज करेला। लुगाई रो ताबेदार एड़ो मोलियो माटी दूजे फेर नी मिलेला। हाँ, करसो कियो, पांचेक सोगरा वळे धर दे। कुलड़ी री ठोड़ राब री हांडी भरने धर दे। करसण मुळक ने बोली, थे ई केड़ी विल्ली बातां करो? इण वाखर सूं आखा बरस री गरज तो भवे ही सरेला नी। आ सपलोटिया 5 दिन में ठाणे लागे तो वाई बात, और 10 दिन में ठाणे लागे तो वाई बात। सेवट 5-7 दिन में तो ए मर खूटेला ईज। पछे धान रो धूळ क्यूं कराओ? अपना धान क्यों खराब करते हो, उसकी धूल क्यों करते हो इन पे वेस्ट करके? करसा आपरी भूल कबूल करी। जाण्यो आ लुगाई कठे भिमरगी, टाबरां ने बिछड़ती वेळा ई कूटियां बिना आ मानेला नी। करसा रा अंतस में चाप लियोड़ो बाप वीर वेती वगत टाबरां ने हंसता मुळकता देखती चावतो हो। लारे अदीठ में अरड़ावता अरड़ावता मरी जावे तो कुण देखे? आंरी मौत पांच-सातां दिन में दिनूं वत्ती टळेला नी। इण वगत लाड सूं बुचकारता वीर वे जावां तो मन में सांयत मिलेला। करसन धणी रा मन री बात भांप ली। उणरो मन राखण सारू वा दोनां रे माथे लाड सूं हाथ फेरियो। गालां माथे वाला दिया, पछे गलवाड़ी ज्यूं मीठा सुर में मुळकती केवण लागी, म्हारा स्याणा लाडला, लारे थे आडो मत लीजो, मांहो मां खसजो मती। म्हे दैनगी माथे जाय सिंझ्या रा पाछा आ जावांला। थाने रमण सारू दोय खुणखुणियां लावांला। इण छींका में सोगरा राब धर्योड़ी है, भूख लागे तद खाय लीजो। टिमची माथे आ मटकी पड़ी है, तिरस लाग्यां पाणी पी लीजो। छींको और टिमची दोन्यूं इत्ता ऊंचा हा कि वा बैन भायां रे पूगण रो सवाल ही नी हो। अर वाने ऐड़ी बातां री कोई सोच ही नी ही। पण अबूझ वेता थका वाने आज मां रो ओ वर्ताव घणो घणो सुवायो के मां कित्तो लाड कर री है आज। धसलां री ठौड़ आज री मीठी बोली मां री, ठोलां री ठौड़ आ मीठा वाला, टाबरां सारू आज हरख रो पार नी हो। करसण बेटी रे हामे देख ने केवण लागी, थूं लाठी है, छोटा भाई रो अणूतो लाड राखजे। इणसूं किणी बात रो ईसको मती राखजे। म्हे कूंटो जड़ने जावां, सिंझ्या रा पाछा आवां। देखूं बेटा, थे केड़ा डाया रेसो। पछे करसा दोन्यूं टाबरां ने खोळा में ले वाने वाला दिया। करसा री आंख्यां डब डब भरीज गी। उणरो गळो रुंध गयो। बाप रे मूंडा री आ रंगत देख बेटी मां रे हामे देखियो और केवण लागी, मां, थोली अठी देख, काका लोवे, मां, अठी देख, काको लोवे। मालो सोच क्यूं कलो? म्हे तो संझ्या ताई यूं ही लमता खेलता थोने लादांला। मूं म्हाला वीला ने घणो ही लमाऊंला। बेटो करसा रो खत अपड़ ने रमण लागो। तद करसण आखती पड़ ने बोली, अबे इण हेज फालतू क्यों ढोलो? चालो, घणो अबेलो क्यों करो अबे? लुगाई ने भिड़कता देख करसा ने चेतो आयो। दोनां ने खोळां सूं उतारिया, पछे करसण रे सामी देख ने बोल्यो, भली आदमण, थने हाथ जोड़ूं, पांच-सात एक सोगरा उठे और रख दे, धर दे, राब री ढुल-ढुलती हांडी भर दे। करसण काई वे ने करसा ने देखियो। माडे ही करसा रे मूंडा हूं बात निकली, थारा जायोड़े ने थूं इण विध छोड़ ने जा सके काई? बता। करसण तड़क ने जवाब दियो, ए थोथा ढपला नी तो कोई काई है। जायोड़ा ने इण तरह छोड़ण री किसी बात? थे थारे जायोड़ा ने छोड़ने नी चालो काई? खुद तो छोड़ दिया, मने को? ए तो वगत वगत री बात है। जेड़ो वायरो बाजे, वेड़ी ओट लेवणी पड़े। करनालो घालण री आवाज सुण बेटी झूला रे मांय बैठी जोर सूं बोली, काका, सिंझ्याला पाछा वेगा आजो। म्हाले वास्ते खुनखुनिया लाजो काका। करसो होले सूं बोलियो, हो, हो। करसण रे माथे भाता रो खारोलियो हो, गुदड़ा अर गाबा लत्ता हा। मण सवा मण रो भार खड़खड़ो। बेरा रा जाव सूं बारे निकलता ही वा लारे मुड़ ने बोली, भार तो सगळो म्हारा माथे है, अर थारा पग इत्ता दोरा दोरा क्यूं उठ रिया है? करसा कीं जवाब देवणी चावतो, पण उणसूं बोलीज्यो ईज कोनी। पछे खुद री मन री बात ने केवटता थको बोलियो, हाथों खोदोड़ियो बैरा ने छोड़तां जीव कटमटो तो वे ईज है। करसण कियो, अबे जाय ने नेचो वियो। मैं तो जाण्यो के बात कीं दूजी है, पण बैरा में पाणी नी वे जिणे आपां कांई करां? उण में तो पाणी रो मथारो नी आवतो तो आपां मरियां ई इण बैरा ने छोड़ता थोड़ी कांई? बैरा में पाणी नी वे तो उण में धेंग मारता मरणा सूं तो रिया। करसो बोलियो, हां, आ बात तो थारी साव साची है। इण संसार में माया पाणी री ईज तो है। करसण बोली, हमें यूं लागे के धकले बरस आपां रे भली वेला। धकली साल इणीज सागे बैरा में पाणी उमगेला, सागे ई हाथां आपां बैरो सींचांला अर साखां निपजावांला। साखां री गळाई से म्हारी कूख ही सुरसावेला। करसो अटकतो अटकतो बोलियो, हां, आ बात तो वेला ईज। दुनिया में सगळी बातां रो तुठार आवे, पण आसा रो कदेई तुठार नी आवे। मिनख रा मन सूं आ आसा कदेई नी खूटे। ओ अधर आभो आसा रे पाणी तो जुगां सूं टिकड़ियोड़ो है। पछे वो करसण रे जोड़े आय ने कियो, थूं अबे थाकगी वेला, ला ओ भार मने दे दे। करसण कियो, इण भार रो सोच थे मती करो। मैं यूं सोरे सास थाकण वाळी कोनी। अर हालता हालता धणी लुगाई ने फेर संझ्या पड़गी। एक घेर घुमेर पीपळी हेठे रे दोन्यूं बिसाई बिछार खावण बैठा। आथूण दिस सामी हळका सिंदूरी रंग सिंझ्या फूटण लागी। करसा उणमणा भाव सूं पूछ्यो, अबे टाबर आपां ने उडीकता वेला। रात ढळियां तो वे अवस रोवेला। कोई दयावंत वांरो रोवणो सुण ने ले जावे तो नामी काम बणे। करसण एक ऊंडो निसकारो नाखता बोली, इत्ता अळगा आय गया तोई हाल थारा हिया में वाईज कळकळ माचे है। एड़ो ही हेज उमड़तो वे तो पाछा वळ जाओ। अजे तो कीं कोनी वियो। करसा घांटी हिलावतो बोलियो, मैं पाछा हालण रो कद कियो? पण मन में टाबरां रो जुरावो कठे ही न कठे तो साळे ईज है मने। घणो ही काठो रेऊं तो ही ओळूं फड़फड़ाया तो करे म्हारी। आंगळियां रा कटका काढती करसण बोली, ओ तो फगत थारा मन रो निबळापणो है। ओड़ो कांवळो काळजो तो कबूड़ा रो ईज नी वे। और उठी ने झूंपा रे मांय सिंझ्या रो अंधारो रिसण लागो। तो अटपटी वाणी में छोटकियो भाई पूछ्यो, सिंझ्या पलण में हमें कितीक देर है? काका काकी कणाक आवेला? भाई ने खोळा में रमावती बैन बुचकार ने कियो, सिंझ्या तो काका काकी रे आवणा सी ईज वेला। वांरे आया बगर तो सिंझ्या कीकर पल सके? रात आधी ढळियां वे फेर पूछ्यो, ताई सिंझ्या वेगी? बैन उणने थेपड़ता थेपड़ता केवण लागी, सिंझ्या पलती तो काका काकी आय नी जाता। हाल सिंझ्या पलणा में घणी देर है। अर उण झूंपा में आखे बरस कदेई सिंझ्या पड़ी ज कोनी। वां दोनूं बालकां रो ओ अडिग विश्वास हो कि सिंझ्या पड़ती तो वांरा माईत आवस अवस आवता। छींका में रोटियां अर राब ही, अर टिमची माथे पाणी री मटकी ही, पर दोन्यूं चीजां 12 महीना उबरती पड़ी रीवी। कोई ए खायो ईज कोनी। नी वांने कदी भूख लागी अर नी वांने कदेई तिरस लागी। बैन घड़ी घड़ी भाई ने पूछ लेवती, भूख लागे तो म्हारो वीरा थूं लोजे मती। छींका में रोटियां पड़ी है, तिरस लागे तो थूं लोजे मती, मटकी पाणी सूं भली है। पण भाई ने नी तो कदी भूख लागी अर नी तिस लागी और नी वो कदी रोयो। घड़ी घड़ी वो बैन ने पूछ अवस लेतो, हाल सिंजा कोनी वी कांई? और बैन हर वगत एक ही जवाब देवती, कठे वी? सिंजा वेती तो काका काकी घले नी आ जावता। बाकी सगळी दुनिया में तो वगत परवाण दिन उगतो, नित दिन उगतो, नित दिन आथमतो और नित दिन संझा वेती। पण वां दोन्यूं बालकां रे झूंपा में 12 महीने कदी सिंझ्या वीज नी। पूरा एक बरस रे उपरांत ऋतुआं रो गेड़ो पूरो वियो। सावण भादवा महीना में भरजीला बादळा धरती माथे ओलड़िया, जमारो करियो। माळवा सूं दोनूं लोग लुगाई अणूतो कमाय आपरी ढाणी री तरफ सोय करी। बादळां रे पाणी रो परस पातां ही धरती जाणे मुंडे बोलण लागी। करसन रे खोळा में 4 महीनों रो नन्नो बाल हो। बेरां रा जाव रे पाकती आवतां ही जद करसन री कांख मांयलो पिचियो रोयो, तो उणरो रोज सुणने करसा री आंख्यां में आंसू छलक आया। वो गळगळा कंठ ऊं बोलियो, थारो काळजो अणूतो लाठो है अर मैं अणूता डरकण स्वभाव रो हूँ। अबे तो वे दोनूं सूख ने खेलरा वेगा वेला। पैली तू झूंपा में जाय थे वांने बारे फेंकजे। म्हारा सूं नी फेंकीजेला। म्हारे माथे इत्ती दया वळे कर दे तो थारो ओसाण मैं जलम जलम नी पातरूं। करसन गटका सूं केवण लागी, इणमें दया अर असाण री कोई बात है? धणी रो केणो तो लुगाई ने मानणो हीज पड़े। मने नीतर ई झूंपा रो सगळो फूस वायदो काढणो हीज है। इणमें हिम्मत जेड़ी कांई बात? नैणिया ने थोड़ी तेल थे रमाजो, मैं सगळो काम आछी तरह सलटाय देऊंला। करसन हचा हचा कर सो धूजते पगां झूंपा रे पाखती पूगो तो वांने मांय सूं बातां री सुरपुर सुणीजी। कानां माथे एकाएक भरोसो नी वियो। देखियो, कूटा में करनालो है, ज्यूं रे ज्यूं घाल्योड़ो, ज्यूं वे छोड़ने गया था, वेड़ो रो वेड़ो करनालो पड़्यो थो। आंखां माथे एकाएक वांने भरोसो हीज नी वियो। कठे कोई भूत पलीतां री तो आ लीला कोनी? कुदरत रे चाला कोई पार है भला। करसन कान दे ने सुणन लागी। मांय झूंपा सूं एक छोरा री आवाज आई, बाई, हाल सिंझा नी वी कांई? काका काकी हाल तांई क्यूं नी आया? छोरी लाड सूं पुचकारता जवाब दियो, म्हारा वीरा, हाल संझ्या कठे वी? सिंझ्या वेती तो काका काकी अठे आता कोनी। यूं थोड़ी नेठाव राख, वे आपां दोन्यां रे न्यारा न्यारा खुनखुनिया लावेला। छोरे कियो, वे दोई खुनखुनिया मैं लेऊंला। छोरी उणने थेपड़ता केवण लागी, दोन्यूं ही थू लीजे, थारा सूं कोई खुनखुनिया वत्ता थोड़ी है। तने तिस लागे तो मने कह दीजे, भूख लागे तो मने कह दीजे। टिमची माथे मटकी भरी पड़ी है, छींके रोटियां अर राब पड़ी है। कित्तो सैणो है म्हारो वीरो। करसन रे कानां जाणे कोई कळकळतो तेल उंधाय दियो। पाखती ही करसो इचरज में चमगूंगो वियोड़ो ऊभो हो। उणरा मन में हरख वत्तो वियो, दुख वत्तो वियो, के अचरज वत्तो वियो, उणने खुद रे इण बात रो चेतो नी हो। करसन उतावळी में करनाळा रे बारे काढ़ियो, झटको दे कूंटो खोलियो। कंटा री खड़खड़ाट सुणता ही दोन्यूं भाई बहन खुशी में ताळियां बजावता नाचण लागा। सिंझ्या वेगी, सिंझ्या वेगी, म्हारा काका काकी आई गया। खुनखुनिया लाया, खुनखुनिया लाया। खुनखुनिया रे बदले दोनूं भाई बहनां रे गळा माथे वा तड़ाच करती दो थपड़ां ठोकी जाटकी। डाकण री गळाई रीस में किड़किड़ियां चाबती बोली, दुष्ट लैणातिया, थे हाल म्हारे भाग रा जीवता हो, मरिया कोनी। बेगड़ा ने तो मौत ही गळे नी लगावे। मां रो इत्तो केवणो हो के दोन्यूं टाबर गरणाती खाय ने अजेज हेठे गुड़ गया। मां रो विकराल रूप देख ने मौत वांने तुरंत गळे लगाय लियो। बाप वाने घणा ही झंझोड़िया, तो ही वे आंख्यां नी खोली। हांडी में फूलन आयोड़ी राब मार धिधकती ही। सोगरा में उदई रा ठेप थेथड़ी जग्या हा, अर टिमची माथे पड़ी मटकी रो पाणी सगळो मटकी में ही खूट गयो हो। जे पड़ी पड़ी मटकियां सूं पाणी चूस जावे तो तिरसा मरता गळा रा कांई हाल वेला। तो ये विजयदान देथा जी की लिखाई और रचना आप तक मैंने पहुंचाई है। इस तरह का दर्द से राजस्थान जूझता रहता है। हर कुछ साल के बाद यहाँ अकाल पड़ता है।